मित्रों नमस्कार, आप हैं बसंत गुरु जी के साथ। हमारा एपिसोड चल रहा है जीवन पथ के प्रदीप। मित्रों, संगी संगवारी, जीवन म हम कहाँ फैल खा जाथन, के धन के कमाए म लग जाथन, कभो लइका होवाए म लग जाथन, कभो घर बनवाए म लग जाथन, कभो खेती खार म मगन हो जाथन, कभो राजनीति म जाके अपन आप ल वही म खपा देथन। मतलब हम ये भुला जाथन कि हम ये शरीर ला प्राप्त करे हन तो का जत बर करे, का जत बर ये सफर में दुनिया के आएन, अउ आखिर ये शरीर ला भी त्याग देना है, छोड़ देना है। काहे कि अंदर के जेन जीवात्मा है, एक निश्चित समय बर आए है यहाँ के किराया के घर में और चल दे संगी, तो आखिर जाहय तो ओकर हिसाब किताब भी देना पड़थे, है ना? हाँ, तो एक झन मोर संगवारी कहत हे, मैं बहुत बढ़िया आदमी बनना चाहत रहे हँव गुरुजी, पर मैं बन नहीं पाए, मोर परिस्थिति ह मौका नहीं बने दिहिस। अच्छा, मैं बहुत ज्ञानी बनना चाहत रहे हँव गुरुजी, पर मैं का बताऊँ, पढ़े लिखे नहीं हूँ, नहीं तो मैं बहुत बड़े ज्ञानी बन जाते। अच्छा, मैं बहुत बड़े धर्म कर्म करते, पर का बताऊँ, अरे पूंजी से नहीं उबरात हे। कभू ये घर ला बनवात हूँ, कभू वो घर ला टोरवात हूँ, कभी वो घर ला बनवात हूँ, तो कभी वो खेत ला बनवात हूँ, कभी वो खेत का लेहे ल पड़ जाथे, कभी वो लइका मन के पढ़ाई लिखाई, तो कभी लइका मन के बर बिहाव, तो उनकर चेंदरा ओढ़ना, अरे फरिया, अतकेच में पूरा जिंदगी ह कम पड़ गे, धन ही नहीं मिला, बाचत हे कि मैं दू पैसा लगा सकों धर्म कर्म में, नहीं तो मैं जरूर लगाते, मैं बहुत भारी दानी करते होगा, एको उबरात नहीं पैसा, का करबे, हैं? अउ भगवान के सुमिरन तो मैं रात दिन करते, बस एक पइत ये काम में मोला फुर्सत मिल जातिस। अच्छा, भारी बिजी हे संगी, है ना? भारी बिजी हे गा, पूरा दुनिया के तही ह चलात हे संगवारी, ऐसे कहिके मैं कहि पारे हँव। हाँ, भारी व्यंग कहि लगा गुरुजी, तोर लंग टाइम हे त, तोर लंग कमाई हे त, तैं पढ़ लिख गे हस त, अरे पूरा के पूरा मोला सुनाइस गा, त मैं कहेंव, हाँ, बात बिल्कुल सही हे। मोर लंग काहे समय हे, मोर लंग काहे मैं पढ़े लिखे हूँ, मोर लंग मैं काहे हंसत खुसत रथंव, मैं काहे राजी हूँ, जानथस ना? अपन आप ला पहली माटी के वो लोंदा बनाए ल पड़थे, तब जाके कुम्हार ह अपन आकृति ल देथे, चाक म चढ़ाथे। और जब वो माटी ल चढ़ा देथे ना चाक म अपन, ओकर बाद ओकर अंगूठा का लगाथे, तो जेन आकृति चाहथे कुम्हार, तेन आकृति बना लेथे। अब तैं तो भैया माटी के लोंदा बने ल तैयारे नहीं हस गा, तैं तो कभू पथरा बनत हस, कभू लोहा बनत हस, कभू ये, कभू कंकड़ हे, अरे भरा हे। अब देख ना, मैं आप ला एक छोटे से कहानी बनात, बिल्कुल समझ में आ जाए बात ह। तैं राजी हो, तोला अवश्य मिलही, वो मिली जाए, तैं पाई लेबे ओला। लेकिन तही हे भीतरी ले राजी नहीं हो, तही कहत हस, मोर लंग समय नहीं हे, मैं अनपढ़ हूँ, मैं गंवार हूँ, मैं धूर्त हूँ, मैं कमीना हूँ, मैं लफाड़ू हूँ, मैं गरीब हूँ। त तही छत कहत हस, त तही छत देबे गा, उसने गा, जेन कही तेन पाथे अपन अपन बात तो वो ह। त कुम्हार भाई लंग मैं पूछेंव, ये माटी ला तैं कैसे ओती बर फेंक दे हस गा घुरुवा कती, अउ ये माटी ला बढ़िया राखे हस? तब कहिस, का हे, सब माटी के सब वस्तु नहीं बने। घड़ा बनना हे, दिया बनना हे, मूर्ति बनना हे, तो ओकर अनुसार ना हम माटी छांटथन। अब माटी ला फेर भुरभुरा करथन, ओकर अंदर म देखथन कि एमा कतेकन खराबी हे, गोटी पथरा थोड़े हे, के अंदर म का का हे, तो ओला छानथन गा। हाँ, तो ओतके सब कूड़ा करकट निकल गे। देख ना, ये माटी कतका सुघर दिखत रहिस ना, अउ जब एला ना सफाई करे शुरू करे, देखत हस कतका गंदगी भर रहिस भीतरी म। अब एला अउ एक बार सफाई करबो, बड़ सफाई करे के बाद ना, एकर चन्नी म छानबे एला, थोड़ा मोटा दाना के म, फिर बारीक दाना के म, एकर बाद त फिर एमा पानी डाल के एला सड़ोबो एला। जब सड़े लागही, तब एमा हमन कॉटन सूती अउ रुई ला डालबो, अउ डाले के बाद ओला गत फदवाबो ओला अच्छा से। ओरे, अब का बताया जाए, भारी एला मताए ल पड़थे। ओकर बाद त ना, जब एमा चोप आ जाथे, एकदम एहा रुई कस हो जाथे गा, माटी ह पोनी बरोबर हो जाथे एकदम, त कोनोच कति एकर नहीं बाँच जाए, हाड़ा गोड़ा कुछ नहीं बाँच जाए, एकदम जइसना कर तइसना। अब ये तैयार हो गे गा, अब तैयार हो गे, त चाक म जेन तैं बना ले, जेन बना ले। त मैं कहेंव, बात तो सही करे संगवारी, कुम्हार हर हमार भगवान कुम्हार हे, है ना? वो हमार आकृति बनाथे, ज्ञान के आकृति, जीवन के आकृति, मन के आकृति, हृदय के आकृति, सोच के आकृति, हमर जीवन शैली देहे के आकृति। तो ओकर पहले ले संगी संगवारी हमला अपन जतका प्रकार के कर्म करे होबो, तेला पहले भुगते ला परही। अउ अंदर के जेन भी खराबी हे, ओला ओइसने वह काटही छांटही। हम ओकर बर तैयार तो होई जरा कि हाँ भाई, तैं धुनक ले हमार। जब पोनी का धुनकी में धुनकथे, तो देखथच कतका गंदगी बाहर निकलथे, कतका धुर्रा बाहर निकलथे, और फिर वही पोनी जेन अभी करिया दिखत हे, मटमैलहा, कतका सुंदर दिखे लागथे गा। और जेन पोनी गटमटहा रहिस अतका बड़, अब दतका बड़ फूल के होगे। अरे, अब ओकर कुछु बना ले भाई। तो ओइसने जीवन के जेन माटी हे, कर्म के माटी हे, ओला रौंदे ला परथे। जब कुम्हार अच्छा रौंद ले हे, जब हमला पास कर ले हे, जब हम अपन आप का राजी करब कि हाँ कुम्हार, ले दे मैं माटी हूँ, मैं माटी के लोंदा हूँ, ले तैं मोला रौंद, ले तैं मोला कटाई छटाई कर, ले मोर तैं साफ सफाई कर, ले मोला तैं धुनक ले, जतका रौंदना हे रौंद ले, लेकिन मोला बनना हे शानदार दिया बनना हे, मोला शानदार मूर्ति बनना हे, मोला शानदार बनना हे, तो अपन आप ला राजी करे पड़थे संगी। हम तो थोड़कन दुख आथे, त हे भगवान, मोर दुख ला हर ले, तो जोड़ा जोड़ा नरियर देहंव, कथा सुनिहंव, भागवत सुनिहंव, ये चढ़ाहंव, वो चढ़ाहंव, ये करिहंव, वो करिहंव। अरे दादा, बस हाथ जोड़ाई अउ शिकायत, शिकायत, शिकायत। मैं देखथंव मंदिर जाथन त जतका बहुत लाइन लगे रथे, सब शिकायती ला, सब भीख मंगईच काम। हे भगवान मोला लइका दे दे, हे भगवान मोला पूंजी दे दे, हे भगवान मोला खेत दे दे, हे भगवान मोला फलाना दे दे। अरे दादा रे, उहाँ भक्त जाथे, भीख मंगा जाथे, समझे नहीं कोनो कोनो टाइम तो। इहाँ भक्त के लाइन लगे हे कि भिखारी के लाइन लगे हे? बड़े कोट पैंट पहिने पहिने भिखारी का, हाँ, एक से बढ़कर एक भिखारी, अरबोपति भिखारी, करोड़ोपति, लखपति भिखारी। अरे भिखारी के भारी कैटेगरी, मंदिर में जाबे तो एक से बढ़कर एक भिखारी, बॉडीगार्ड धरे वाला भिखारी। हाँ, तो देखबे तो भीख मंगाईच करत रथे भगवान के आगू में ऊपर, है ना? तो भगवान वो कथे, "अरे मोर भक्त थोड़े आए गे, भीख मंगा आए हे," अइसे कहिके। तो लेकिन तैं मंदिर में गए अउ अपन आप का तैं समर्पित कर दे भगवान ला। दीक्षा, अब मोर कुछ इच्छा नहीं भगवान, जेन तैं कहिबे, वही चीज संसार में करिहौं, वही कर्म ला करिहौं, अउ ओकर अलावा मैं कुछ नहीं करौं। बचत करिहौं तो तैं मोला सजा दे, तैं मोला दंड दे, मोला लापरवाही चाल चलत हौं, तो मोला तैं रोक, अंकुश लगा मोर ऊपर। तो भगवान ला दे ना, अपन राजी, एक ठो लिख के दे ना खसरा, इकरारनामा दे भगवान ला, अउ देख इकरारनामा पाहे भगवान ह, त कइसे तोला रौंदही, अउ रौंद के तोला अइसा बढ़िया माटी बनाही कि ओकर बाद अपन चाक में चढ़ाही अउ शानदार तोला बना दे। नहीं गा, मोला रौंदे मत भाई कुम्हार ह, अउ कुछ मत करे, अउ चाको मत चढ़ाए, मोला ना सुग्घर सीधा बना दे मूर्ति, एकदम जहाँ पूजा होवे दुनिया भर की। सेतवा म, सेत में तो बना दे, कुछ मोला करे मत पड़े, बस डायरेक्ट मोला बैठार दे अइसे, मोर तब पूजा अर्चना हो जाए। तो संगी संगवारी, अइसना हम जिंदगी में कभी कुछ नहीं बन सके। जिंदगी में यदि कुछ बनना हे, तो ओकर लिए परिश्रम करना पड़थे, अउ अपन आप ला सौंपे ले पड़थे, अपन आप का राजी होए ले पड़थे। जइसे तैं राजी होए, जइसे तैं इकरारनामा दे भगवान का, ओकर बाद तैं अवश्य पा जाबे, तैं भगवान ला पाबे, त पा सकत हस। तैं कहिबे कि मोर दुनिया में पूजा होए, त पूजा हो सकत हे। तैं कहिबे कि मैं अमीर बनब, त अमीर बन जाबे। त जेन कहिबे, ओकर बाद भगवान तोला ओइसने बनाए बर तैयारी कर दे हे। लेकिन भाई, बार बार छलड़बे मत अपन जबान से, हाँ, थूक के चाटबे मत। अभी त अभी जबान दे रहे, फिर थूक के चाट दे। मैं कतको संगी ल देखथंव, हाँ, वो आथे घर में बड़े होहे, भागवत होहे, तो बड़े बड़े संकल्प ले हे, अउ ओकर बाद एक साल बाद देखबे, सब गए, वो गए, वो संकल्प गए, खतम, गए, सब गधी के में गए। कतको झन मैं संगवारी देखथंव, यज्ञ होथे, बड़े बड़े संकल्प कर लेथे, मैं अइसे करिहौं, वइसे करिहौं। ओकर बाद देखबे, महीना दिन, 2 महीना के बाद सब धराशायी होके फेंका देथे। काहे कि बाहर से देथे ना संकल्प ला, भीतरी से राजी नहीं रहे, बाहर से कह देथे का लोक लाज में, दुनिया का कही या दुनिया को दिखाना हे, मैं ये हूँ, मैं का छोड़ दे हूँ, ओला छोड़ दे हूँ, आज से अइसे नहीं करंव, आज से, अरे कतका बोलथे, भारी बखानथे, अउ ओकर बाद जब मौका आथे, तो दुनिया भर के बहाना, मैं करतेंव, मैं पालन जरूर कर लेतेंव, पर जैसे जैसे समस्या आ गई भाई, हाँ, जैसे जैसे समस्या आ गई। संगी, मैं एक झन अपन संगी के कहानी बतात हंव कि कैसे संकल्प करे जाथे, कैसे अपन आप का राजी करे जाथे, कैसे भगवान का अपन का सौंप दे जाथे तो ओकर मिल जाथे। पशु पक्षी के डॉक्टर, है ना, तो मैं अपन बिलाई ला लेके रहे हों गा इलाज करवाए। ओला कुकुर धर दिस दुनों कति ले, तो जगह जगह ओकर दांत गड़ गे अउ मरे के लायक हो गे। तो घर के मन कहत हे, "ए तो बाँचही नहीं जी, एकर तो भारी पीरा हो जाए, तो एला ना देखा देतेन डॉक्टर ला।" तो मैं कहे, "एकर तो बड़का घाव हो गे, कई ठो जगह चाब दे हे जी।" तो लेकिन ओका अस्पताल ले गे वो डॉक्टर भाई ला, तो वो डॉक्टर जेन हे, तेन इलाज करिस। अब जाना पड़ेगा, एक दिन के आड़ में रोज के रोज जाना पड़ेगा, ओकर घाव सफाई करना, दवाई डालना, इंजेक्शन डालना, हैं। देखो, नान कन बिलाई रही, एकर जीव हर पोट पोट करत हे, अब मार दुख पीरा में हवय। चल भाई, अब रोज लेके पड़ जाएगा एक दिन के आड़ में गा। अब जात जात का आगे 4 दिन में दोस्ती होगी डॉक्टर ला। तो मैं पूछ पारेंव, "तैं तो बड़ नौजवान संगी दिखथस, संगी, तोर बर बिहाव हो गए हे का?" तो कहिस, "हाँ, हो गए हे।" "अच्छा, तो तोर लइका हावय?" कहिस, "हाँ, नान कन लइका हावय।" हाँ। अब ऐसे गोठ बात चलत चलत पढ़ाई लिखाई पूछेंव, "कहाँ करे गा?" तो कहिस, "जगदलपुर के कॉलेज में करे हंव पढ़ाई, पशु चिकित्सा कॉलेज में।" हाँ, बड़ बात होइस, जैसे बड़ लइका कहे, "तैं तो बड़, तोर जूता बड़ा महंगा दिखथे गा, भारी पूंजीपति घर कस लगत हे।" तो बताइस कि हमार अतका कन पूंजी हे, ये हे, मैं घर में ओका बहुत मया करथे, बहुत ज्यादा मया करथे, इसे कहिके। तो मैं कहेंव कि पशु पक्षी के तो इलाज करथस संगी, बड़ धन्यवाद तोला गा, ये मूक जानवर हे, इंकर कोनो पीरा हरैया नहीं हे, तैं एकर इलाज करथस, भारी अच्छा बात हे। तो अपन जीवन के एक ठो कहानी बताइस कि महूँ पहले अच्छा आदमी नहीं रहेंव गुरुजी। तो मैं कहेंव, "कैसे?" "रोज मांस खाऊं, सुबह नहीं तो शाम, मतलब डेली चाहिए रहे। काहे, घर में बचपन ले हमका खवा दिस, आदत पड़ गई, अंडा मांस, अंडा मांस खात खात, हैं, ओकर बाद तो हम भाई के पूरा जीव, अब डॉक्टरो बन गए, सब हो गए। एक दिन ना, एक दिन एक झन के इलाज करवात करवात वो आदमी के आंसू देख पारेंव कि वो नान कन पशु लेके आ रहे हैं और ओकर बीमार के इलाज करवात रहे तो धार धार रोवत रहे ओकर दुख में कि कतका कन एकर लाग दे हे, ऐसे हो गए, ऐसे हो गए, ऐसे कहिके। तो मैं पूछ पारेंव, "बड़ मया करथस संगी?" तो कहिस, "बहुत मया हे गा।" हाँ, तो मोरे मुँह ले निकल गे, "त तो तैं मांस वांस नहीं खात होबे?" "ना खाथंव, वो तिहार बारन खात रथन गा, 3 साल में पुजाई देत रथन, फिर कभो कभो लइका लात रथे, कभो मुर्गा ले आइस, कभो बकरा ले आइस, कभो सूरा ले आइस, कभो मछली ले आइस, अंडा ले आइस, ऐसे खाथन गा, लेकिन एकर बर मोर बड़ मया हे।" अब मैं सोचेंव, ये आदमी हर एक ठक के पुजाई करके खाथे त मया नहीं लगे, और पर एकर बर एकर मया लगे, काहे? अब एकर घर के गा, एकर पैसा गए हे मा। लेकिन मैं रात भर सोचेंव गुरुजी, और मोर जीव ना फिर होइस कि मैं यहाँ पशु के इलाज करथंव, जीवन बचाए के काम करथंव, और रोज एक ठक के जीवन की हत्या करके खाए के काम करथंव। तो मतलब बड़ ग्लानि हो गई, और मैं वो दिन से अपन मांस का चिकन खाए ला बंद कर देंव। खाबेच नहीं कर, अंडा मांस सब बंद कर देंव, अब पूरा शाकाहारी हो गए। अब मैं पूछथंव कोनो कोनो लंग, तो देखा देखथंव तेन, अरे भाई के मोरे सही सब वही गरकटवा हो गए हे। हाँ, आने पशु के ऊपर कोई दया मया नहीं है, ओला खात हे रेत के, अब अपन घर पर बड़ दया मया देखात रथे। त तैं तो बता गुरुजी, तैं एह के लेके आए हस, त तैं ह कतका कन मांस खात हस? त मैं कहेंव, हाँ भाई, मैं तो अभी तक के मांस नहीं खाए हंव, है ना, न मोर घर के मन खाए, लइका मन खाए, न मैं खाए, मैं तो नहीं खाए हंव भाई। लेकिन अब कोनो दोनों मन अब खाथे, तेला का करबे गा, हैं? तो वो संगी से मैं का चीज सीखेंव? संकल्प। अपन आप को राजी कर लीजिए, अपन भीतरी से समझदारी आ गई, ओकर में ज्ञान के चक्षु जाग गई, वो ना भगवान ला पाइच गे। फिर वो दिन के बाद ओकर हर पशु में भगवान दिखथे। वो कथे मोला, कहिच मोला कि अब मैं जब इलाज करथंव ना, तो मोला ऐसे नहीं लगे कि मैं कुकुर के इलाज करत हंव, कि बिलाई के इलाज करत हंव, कि मैना के इलाज करत हंव, कि तोता के इलाज करत हंव, कि सांप के इलाज करत हंव, कि बघवा के इलाज करत हंव, कि हाथी के इलाज करत हंव, कि गाय के, घोड़ा के, गधा के। मोला वहाँ भगवान दिखथे कहिच मोला। मैं बड़ा खुश होता हूँ अब इलाज कर करके कि चल मैं एक इलाज कराता हूँ, ये चंगा हो जाए, वाह वाह, अब एक जीवन बदल जाए, एक दुख पीड़ा हर जाए, कि ना मैं एमा अब भगवान का देखता हूँ। लेकिन अब का है, दवाई पानी के पैसा तो लेहे ल पड़ही गुरुजी, भाई ओकर तो मैं फोकट में नहीं कर सकूँ, नहीं तो मोर तो पूरा सरबस जन घर खेत बिक जाए, वाह, मैं आखिरी में भिखारी हो जाए मोर लाइफ हा। तो एकर तो पैसा लेबे करता हूँ गुरुजी, मैं कि बड़ बात है, तो अपनो फीस नहीं कर, काहे ये घर बनवाए हस, अतका बड़ सामान खरीदे हस, अउ अतका नौकर चाकर रखे हस, तेकर रोजी रोटी तो निकाले ल पड़ही भाई। पर काहे गा जबरदस्ती ना एक के 10 गुना मत लेहे करबे डॉक्टर संगी, तो इहू छ मांसेच खवाई ए। एक के 10 गुना लेथस ना, तेनो मांसे खवाई ए। कोई का हत्या करके मांस खाथे, तेनो मांसेच खवाई ए। तो दुनों कति यदि तैं राजी हो जा, अपन कर्तव्य कर्म कर, अपन जेन ओरिजिनल जेन तोर लागत है ओकर कीमत जरूर ले, अउ भाव सुघर रख, त भगवान दिखे लगथे। तो जैसे संगी, वो हमर संगवारी, डॉक्टर संगवारी है, अपन आप ला समर्पित कर दे, राजी होगे कि मैं भगवान तोर खेती में मैं अपन का लगावत हूँ, मैं तोर दर्शन कर लेवत हूँ, मैं तोर हृदय के भाव ला समझ गए, ते मोका का दर भेजे तेनो मैं समझ गए, अब मैं जिंदगी ला मैं बदल ले। तो वैसने है ना संगी संगवारी हो, संकल्प करे ल पड़थे, पर संकल्प यदि जागे हुए ध्यान से करबे, होश पूर्वक करबे, समझदारी से करबे, अपन ज्ञान से करबे, तो संकल्प जरूर पूरा हो है। लेकिन को दिखावटी कर ले संगी, तो दिखावटी है ना, वो बरसात आहे तो रंग धोवा जाए। सियार जानथस नहीं, तो किस्सा कहानी पढ़त रहे बचपना में, स्कूल में हमको बतावे गुरुजी। हाँ, एक ठो सियार रहिस, वो नीला सियार के पूजा होथे कि कहीं सुन ना रहिस गा, तो अपनो आप में नीला कर लिहिस। अब नीला करे के बाद सब जगह कर पूजा शुरू हो गए। अब एक जगह बरसात में फंस गए, मूसलाधार बारिश में, अब गए ओकर रंग धोवा गए। अब रंग धोवाई त जौहर आदमी मारी चोला, पाखंडी यहाँ तो अभी तक पूजा करात रहे कि, है ना। वैसने मैं एक ठक अउ छोटकन कहानी बतात हूँ। काहे हम भगवान का नहीं पाई, काहे हम अपन आप ला चाक में चढ़ाबे नहीं करन, कुम्हार के देबे नहीं करन, माटी के लोंदा बनाए ला अपन ला, अपन जीवन के हम अपन बना सोचथन, हम जैसे बना ला सोचथन, नहीं गड़बड़ाथे। त नककट्टा मन के कहानी बतात हूँ कि एक जगह होइस का, एक झन साधु महात्मा ह भगवान देखाथंव कहिके आइस ओ गाँव म, ओकर नाक अइसे कटे रहे। त एक झन पूछिस संगी ह, कहिस, "महाराज, ये तो नाक कैसे कट गए?" तो कहिस, "मैं जब ध्यान करे और भगवान जब प्राप्ति करे ना, तो मैं पूछे, मोका कुछ सबूत दे कि मैं तोका दर्शन करे हूँ, ताकि मैं जनता ल बता सकूँ।" तो सबूत दिहिस कि मोर नाक काट दिहिस। तो मोला सबूत है, मैं भगवान साक्षात्कार करे तेकर। अच्छा, अब ओकर चेला बने शुरू हो गए। अब अंदर मत जाए चेला मन लंग, चेला मन लंग पूछे, "भगवान दिखिस?" आँखी बंद रखे रहो, "दिखिस, दिखिस।" "1 लाख दे, 2 लाख दे, तोर घर ल लिखवा, तोर खेत ल लिखवा।" ऐसे कहत कहत तब बहुत भर नहीं दिखिस, त फिर नाक ला काट दिहिस। नाक ला काटिस त पीरा म कहिस, "हाय भगवान, अब दिखिस न भगवान।" हाँ, अब बाहिर जाके कहिबे ना कि मोका भगवान नहीं दिखे, मैं बिन भगवान दिखे मोर नाक कट के दिखे, तो भारी जग हंसाई हो है। तब तहूँ को भगवान दिख गए, तोरो नाक कट गए। अब ऐसे करते करते बहुत झन नककट्टा हो गए गा, भारी नककट्टा के भीड़ हो गई, सब भगवान दिखिस कहे। एक झन उपद्रवी लइका रहे, वो कहिस, "महू भगवान देखते," वो गइस अंदर मा, त कहिस, "मोला तो कुछु नहीं महाराज, नहीं है, एक आध लाख रुपया, कुछु नहीं है, एक आध हजार, नहीं है, एक आध सौ, ओतको नहीं है, एक आध रुपया, ओतको नहीं है, तही धरे हुए तेला दे दे।" त कहिस, "धत," कहिके ओकरा डांट लगाइस। ओकर बाद त कहिस, "तोला भगवान तो नहीं दिख सके।" "अच्छा, भगवान मोको नहीं दिख सके?" "हाँ।" "त भगवान मैं तो अउ देखात हूँ, तो नाक दूसरिया काट के," कहिस। त पकड़ के सब ओकर नाक ला फेर काट दिहिस गा। ओकर तहाँ भगवान नहीं दिखिस। अब बाहिर मा के तहाँ हल्ला करे लागिस, "अरे, इहाँ नककट्टा हे गा, कोनो भगवान नहीं दिखे हे, सब जबरन नाक ला कटा के पूजा पर करवात हे, धन दौलत कमात हे, पूंजी कमात हे, व्यापारी हे, इमन नककट्टा हे, इनका कुछ दिखे नहीं भगवान ह, मोला नहीं दिखिस, मोर नाक ले कट के तभो मोर लहू लुहान हो गए, मोर नाक इहाँ, ये जैसने कैसने फरेबी हे, झूठा हे।" अब वो राज ला खोल दिस संगी। त वो लइका ला आत्मज्ञान हो गए कि नाक कटवाए से भगवान नहीं दिखे, अपन आप का राजी करे से भगवान मिलथे कहिके। त तुहू मन यदि अपन आप ला भगवान को सौंप दे हा, माटी के लोंदा बना ले हा, त जरूर तुमका पा जा भगवान ला संगी। करम ला पा जा, धर्म ला पा जा, ज्ञान ला पा जा, सुमति ला पा जा, सब तुंहर हाथ के म बिल्कुल पाई जाहा। तो अपन हाथ में हे कि हम अपन आप ला माटी के लोंदा बनात हन, कि अपन ला पथरा बनात हन, कि अपन ला लकड़ी बनात हन, कि अपन ला का बनात हन संगी, वो दूसर के हाथ में बिल्कुल नहीं रहे। और एती तेती मत खोजे करा, भगवान ला पाना हे, अपन ला आकृति गढ़ना हे, तो कुम्हार का सौंप देवा अपन माटी ला, ये कहि देवा, ये माटी हे तोरेच ए, तैं एकर जेन बना ले। अउ हम जेन बना ले, मैं हर पीरा दुख ला सहिहौं, हर पीरा ला सहिहौं। अब मोर हाथ, मोर किस्मत अउ मोर जेन आकृति हे, वो तोरेच हाथ में हे कुम्हार। अइसे कहिके अपन ला सौंपे ल पड़थे संगी। अउ जेन दिन तैं सौंप देबे ना, वो दिन कुम्हार ह तोर कटाई छटाई करके तोला सुघर कर दे, तोका पूजनीय बना दे हे, तोला वो बना दे हे, तोर कायाकल्प कर दे हे। तो संगी संगवारी हो, बसंत गुरुजी ला विदाई देते हुए राम राम। फेर आबो, फेर गोठियाबो छोटे छोटे बात ला लेके। तब तक सब ला धन्यवाद।